अगर आप भी चाहते हैं अजय धुन इंटरटेनमेंट का वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो चैनल को सब्सक्राइब कर ले, साथ में बेल आइकन को दबाना ना भूले, ताकि सबसे पहले हमारा वीडियो आप तक पहुंचे। आप सुन रहे हैं सिंगर अजय अकेला को। अभी आप सुन रहे हैं जसोधा रिकॉर्डिंग स्टूडियो रामपट्टी से। प्यार में धोखा दे के माल बन गईल कसाई, आओ करे यार में चल भाई पबजी खेलल जाई, आओ करे यार में चल भाई पबजी खेलल जाई। ओहो खाके कसम हम कहतानी दिल न लगाई, आओ करे यार में चल भाई पबजी खेलल जाई। डीजे मनीष रक्सौल पबजी खेलल जाई। प्यार में धोखा दे के माल बन गईल कसाई, आओ करे यार में चल भाई पबजी खेलल जाई, आओ करे यार में, आओ करे यार में चल भाई पबजी खेलल जाई, पबजी खेलल जाई। डीजे मनीष रक्सौल दिने बदीन भइल जात रहे खचरी, भेट कर आवे साटे न पजरी। दिने बदीन भइल जात रहे खचरी, भेट कर आवे साटे न पजरी। हम बानी परेशान उ देबे न ध्यान, हम बानी परेशान उ देबे न ध्यान। याद रखब ओकरा के जहान चली जाई, सब कुछ भूल के चल भाई पबजी खेलल जाई। प्यार में धोखा दे के माल बन गईल कसाई, ओकरा याद में चल भाई पबजी खेलल जाई, ओकरे याद में, ओकरे याद में चल भाई पबजी खेलल जाई, पबजी खेलल जाई। डीजे मनीष रक्सौल अजय अकेला के देत बिया धोखा, राइटर सोती लाल के मिल गईल मौका। अजय अकेला के देत बिया धोखा, राइटर सोती लाल के मिल गईल मौका। तंग करे दुर्गेश पिया रहेला विदेश, तंग करे इन देश पिया रहेला विदेश। अक्षय सुनील से है जाना तानी बतियाई, ओकरे याद में चल भाई पबजी खेलल जाई। प्यार में धोखा दे के महल बन गईल कसाई, ओकरे याद में चल भाई पबजी खेलल जाई, पबजी खेलल जाई। अभी आप सुन रहे हैं जसोधा रिकॉर्डिंग स्टूडियो रामपट्टी से।